सुंदरी लगा था इनको समय खराबे चलता, स्वर्ग के रास्ता भुला गए। कहा बेटी, यही उम्र में तोहरा घर के लोग घर से निकाल देलन? अरे ना चाचा, हमार घर वाला एजा बाड़न, यही से हमू एजा आ गई नहीं उनका साथे रहे खातिर। बहुत अच्छा कहलू, बहुत अच्छा कहलू बिटिया। मैडम जी, यहाँ तो सब बूढ़े बा, यहाँ तो हर आदमी क्या हो सकेला। रानी, तू यहाँ का करेल बड़ू? तू का समझत रहला? तोरा कहला पे हम केहू और से शादी कर ले। करे के परी, इससे कि तू हमारा साथे खुश ना रह पाई। अभी है हमार घर और यहाँ के लोग बाग हमार परिवार बा। लेकिन हमार परिवार तो तू बाड़, हमार जिए के आधार तू बाड़, हम तोरा बगैर ना रह सके। रानी, तू ऐसो आराम में पलल बड़ू, नाजुक बड़ू, तू ये माहौल में ना रह पाईबू। हमके तो तोहार दिल में रहे के बा। प्लीज रानी, तू समझे की कोशिश कर। हमसे ज्यादा तोरा के समझे वाला बा? हम बहुत थक चुकल बानी, थोड़ा आराम कर चाहता नहीं। राजू। जी पापा जी। बबुनी के ले जाके उनकर कमरा दिखावा। ठीक है। बजरंगी चाचा यहाँ ना रह पाई है। हम एजा रहब। अच्छा ठीक बा, ठीक बा, तले आवे दो। और हमू तोरा खानी सब लोगन के सेवा करब। चलो आओ बेटा, आओ। आई आई आई। बहुत अच्छा। कैसे? हाँ, क्यों देख ली तब? कुछ ना होए, जोन हम करतानी जा ओ ई सब लोग करके पहले ही एक्सपायर हो चुकल बा। बकवास बंद कर, जल्दी जा यहाँ से। हम के अकेले सोते में डर लागता। डर लगता? इला बाबू, दूध पीला। अच्छा खेलू चाची कि तू आ गईलू। तनिका के लोरी सुना के सुता दा। ना ना बाबा, हमार गला खराब बा, हम सोते जाता नहीं। अच्छा दूध पी ली। हाँ पी ले। देखा, अब तो दूध भी आ गई। चाची कितना समझदार बाड़ी, हमार मन की भावना समझ गई नहीं। अब तू तो समझ जा। समझे के परी। अरे हम इतना आगे भी ना सोच ले रही। हर घड़ी चाहता रे तू तो जमावल। अरे और गइल महंगा तोहरा के परिकावल। हर घड़ी चाहता रे तू तो जमावल। ए धनिया रंगिया होए तोहरा लगावल। ए धनिया रंगिया होए तोहरा लगावल। जान काहे करेला हरान, जवन करे के बा सीधे करा। बानी साझे से तैयार काके सगरो सिंगार, अब से हाथ नइखे बहिया में भरा। खटिया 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 टूटी खटिया हो पागल मटिया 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 होता मटिया हो।
हमने के नाचते देख रवा लोगन के अपन जवानी याद आ गई ना। वेरी गुड। लेकिन खाली ताका जाके करे से काम ना चली, हमार हेल्प करे के पड़ी। कैसन है? कैसन हेल्प? अरे यार, राजा से हमार शादी तय हो चुकल बा। अच्छा लेकिन वो रवा सब लोगन के सेवा करे के चक्कर में हमसे रिश्ता तोड़ल चाहता रे, हमसे मुंह मोड़ल चाहता रे। ये तो गलत बा। ये तो सरासर नाइंसाफी बा ना। हाँ, एकदम नाइंसाफी बा। सही बात। एकदम। तब बस अब रवा सब लोगन के हमार शादी राजा से करावे के बा, ठीक बा? एकदम राजा से होकर आई। धीरे से सांस अंदर लीजिए। अब दूसरी साइड से सांस छोड़िए। वेरी गुड। अब अपने हाथ फैलाइए। राम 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 राम। अपवित्र का दहलस, नीच कहीं का। महाराज इंसान होके इंसान से घृणा करता नहीं, ऊपर से पवित्र के माला जपता नहीं। ए धरती पर जन्मल हर प्राणी अपवित्र बा। तहरा कहला से मान ले। सही बात बा। शरीर मरेला के याद में शरीर तो हो गइल ना क्लियर। जौन अपवित्र बा उमर जाला, नष्ट हो जाला, और आत्मा हमेशा पवित्र रहेला। यही से ना उ कबो मरेला ना नष्ट होला। मन के गुमान छोड़ी महाराज, ये मन के पवित्र रखी, मन के। और मन पवित्र होला प्रेम से। जात पात ऊंच नीच के भ्रम हटा दी, और ये दुनिया में रहे वाले हर इंसान से प्रेम करी। धर्म सिखावे। वाह रानी वाह, तू शरीर के मजबूत करे वाला योग सिखावेलू और राजा मन के आत्मा के शुद्ध करे वाला योग सिखा देला। आखिर चेला केकर हवन? जी गुरु आइन प्रणाम। चला बजरंगी चा। चलिए